राम राम सा, मैं आपने भगवान के नाम रे मायने काती री पूनम री कथा हुणाऊं, जको आप सुणो सा। पहला सतयुग रे मायने एक राजा हा, जको बांझड़ा ही हा राजा रे, बेटो बेटी कीं हा ईज कोनी। हा कोनी जण वे कोई भगवान रे कने, वे परियां दो नाचती। भगवान आरदा करी कि ए दोनों म्हारे घर में बेटियां रो जलम लेवे। वा भगवान आरदा हुणी, बठी वे दोनों कंजूस थी। एक तो परी ही जको घणो ही धर्म करती, अर एक करती ज कोनी। बठी काती नावती एक तो, एक नावती ज कोनी। भगवान रे बठी भक्ति करती, एक ने करती कोनी। बेड़े जेड़े बठे हा गुण ओगण, जेड़े ही भगवान रे के मरत लोक रे मायने गुण ओगण है दोनों बहना रा। वा मोटोड़ी बहन तो बिने ठा ही कि आपां पहला जलम में कुण हा, अब भगवान रे नाम में कर्म सुधारना है मरतु लोक रे मायने। बिने आगली लारली ठा पड़ती। बा तो 5 बरी उम्र ही हुई, अर भगवान के नाम रे मायने काती नावे, गुबतो ही जावे, अर गुबतो ही काती नावे। तो राजा रे खजानो तो दोनों बेटियां वास्ते बरोबर ही हो। धर्म तो करती तो खजानो दोनों री बरोबर ही हो, खजानो तो निरतो कोनी, भले धर्म करती तो। बा तो कदी नाती कोनी काती, ए थोड़ी मोटी हुई, जण काती नावे, ए कणे नावे कोनी, हे मारा भाई, कोई काती कोनी नाईजे, ए कणो भूखो रहीजे। वा कणे जावती, जिको हिनान कराती तो 10 दिन गीतां गावती। वा ए गई हिनान करियो बठे हिया मरगी मैं तो तलाव रे मायने। हिनान करियो बठे हिया मरगी तलाव में, हेंग दिन गीतां गावती। अर कदी सो एकावणो कर लेती कणी, तो ये गीतां गावती। भूखा मरगी बाई, एड़ो एकावणो करिया मैं तो। वा, अब भगवान के नाम रे मायने कदी सोग जाती, मिंदर देवरे कोई शुभ काम करती ज कोनी, जे करती तो बिने फिर फिरन बातां बांट देती, जे कने कीं रहतो ही कोनी। अर वा मोटोड़ी जको गुप्तो ही काती नावती, गुप्तो ही कथा हुणती, अर गुप्तो ही दान पुण्य करबो करती। पर घरे मत तो ठा पड़ी जे, बा तो बाप रे हाथों भोजन बणाई बणोई, अर ब्राह्मणां जिमाई देती। रोजीना रो नेम हो पकड़ियोड़ो। रोजीने मिंदर देवरे जावणो, धर्म पुण्य करणो, अर एकली आपरे जाय तालाब में स्नान कर आ जाती। कोई न पूछणो न कोई करणो। वा यूं करता करता बायां दोनों ब्याव जोगी रहगी। ब्याव जोगी रहगी जड़े तो कहने के होती री राड़ी भाटो एड़ो हेठो है ने, जिकनी बाढ़ देवे। हिकावट खोटी है। हिकावटों तो घर बिगाड़ देवे, घर छुड़ाए देवे, लुगायां रे घर छुड़ाए दे, हिकावट खोटी है। तो बिन कारणों राजा एड़ो हो, पूरी नगरी ने केवड़तो, पूरी नगरी रे कहने के दुखी वेता तो, सुखी वेता तो, सहायता ही करतो, कोई ने दंड गुनागार देणी वेतो, जो कोई देतो, न्याय करतो राजा। जण ले दोनों ब्याव जोगी हुई, अर के, भाई के बायां ने ब्याव मांडा। जेड़े तो वा नैनकी बोली के देखो कंवर साहब, अब जको ही ओ घरे मायने धन पूंजी है नी, अब म्हारा पांती री ज री है, इरे पांती री री कोनी है। आ तो इरे धर्म पुण्य मायने उड़ाई दियो सब। खजानो देखो, इरे बरोबर मैं धर्म करती नी, तो थाणो खजानो पूरो ही खाली है जातो। आ तो नित रोज ही छोटी उम्र ही, एने रोजीना ही ब्राह्मणां ने जिमाणा, रोजीना ही दान पुण्य देवणो, मिंदर देवरे जावणो, पै टका छाड़णा। जको आ तो थाने धर्म पुण्य इतनी मोटी हुई नी, जिते हगड़ो ही इरे पांती रो तो धन हगड़ो ही गम दियो, एने धर्म में लगाई दियो। अब जिको धन रियोड़ो नी, वो मारा पांती रो ही है कंवर सा, इने कीं देवणा रो काम कोनी, वो धन मने ही देणो हगड़ो। अर मने चोखे ठिकाणे परणावणी है, इने गरीब गुरबा ने परणाई दो, क्यों धन बिना तो कोई अंगेज ही कोनी, जण इने धन देवणो कोनी। वाह भाई, बाप हीख मान ली बेटी रो। कहनी जण केवूं तो मैं कहनी के रोजी रोना केवे, जण भाटो है नी, जको हूत री राड़ी है, जको रोज रोज घसे नी बिने, रोज रोज घसे, जण कोई भाटो ही बढ़ जावे, हूत री राड़ियो। रोजी रोने हिकावणो, राजे कहणो मान लियो, कहणो मान लियो जणे बिने तो गरीब घर में दीवी कोई नी मिले, जेड़ा घर में बिने दीवी मोटोड़ी ने, मोटोड़ी दीवी जण वा अंगेज ली। बिने तो गरीब घरों नी मिलतो जण वा बिना धने अंगेज ली। एक घाघरो होनो पेराय बाई ने भीर कर दी, कोई दायजा दिया, कोई देज दियो, एन की नी दियो। एर बिने जको देखो साव हो, बढ़िया ठिकाणो होदियो, राजा महाराजा रो पदवी रो ऊंचो, एन खूब सारो के भाई, कहने के निट जाई, तो रोटियां बेटी है जिकन धन देवा जो आप ही घाली, एन हगळो ही खजानो है जो बेटी रे नाम में दे दूं। वाह भाई, वो तो राजा हगळो ही खजानो बिने मोटोड़ी ने की कोन दियो। के आ तो धर्म लेखे लगाई दियो, अर नैनकी ने जको खजाना हैंग दे दिया किता, एन बढ़िया ठिकाणा ब्याव कर दियो। जन भगवान ने केवे नी के भाई धर्म री आडी देवे नी, जन आपरे खुद रे कर्मा री आडी लागे। करे धर्म, भगवान के नाम में आगे लेखो लेवे धर्म रो। वाह, बीरे जको एड़ी लावणी बसी लक्ष्मी, जको ज्यूं फिरे ज्यूं वो धर्म बधियो, जको ज्यूं फिरे ज्यूं वो धर्म रो लेखे, जको लावणी फिरे ज्यूं धन प्रगट है, ज्यूं लावणी फिरे घर में ज्यूं धन प्रगट है। गरीब घर हो, हाव कंगाल, आतनवार लायो खायो करता। जिका में धन माया राजा महाराजा रे नी रे, जितो धन वेगो घर रे मायने अपार पार। एन बाल बच्चा ही रेगा। एर खूब निरो होरी बिने जाय कदी हंभाळी कोनी बाप। एर नैनकी ने जको इतो धन माल दियो, बा जको धर्म रे आडी दीवी नी, जको कर्म रे आडी लागी, जको ज्यूं फिरे अरबपति हो, ज्यूं फिरे ज्यूं वो धन होंठीजतो जावे, ज्यूं फिरे ज्यूं धन होंठीजतो जावे। पूरो और पूरो धन हो जको हगळो ही कंगाल हेगा। अब वे हगळा रीसां बळे, क्यों रे, केड़ी खुड़पगी आई माने, जो एड़ी दाल होरी खावता, अर माने धन अरबां खरबां हो, जको देखो हैंग पापो काढ दियो, एड़ी आई जको पग फेरो। बाल बच्चा है तो अधूरा वे, पूरा कोनी वे। वाह भाई, अब कई बरसों बाप गियो, नैनकी रे घरे गियो तो कियो एड़ी कई माने मेली हो खुड़पगी, ले जाओ थाने तो, ठाणे फांसे, माने तो आज राखां न कोई काल राखां। तो परणाई मेली जो आय री कोनी हंभाळी ने माने घरो अवेरो कर दियो। मेल दी भाई बाप रे हाथे। वाह, लेन आयगो बाप, अब कई करे जोरावरी, भीर कर दी जणे। अब बाप देख्यो रे, इतो धन हो, जो कोई गियो परो, जण बिन मोटोड़ी ने तो की दियो ज कोनी, जण बार है क नी है क, कई मामलो रे, हंभाळ देखां तो खरी अपां हाल। आगे गियो बाप तो देखो तो ओ हो हो, राजा महाराजा रे नी है। जिता मेल माळिया न हाथी रे घोड़ा रे नौकर ने चाकर, इतो धन बधगो कि घर में नी मावे जितो। एन बाल बच्चा एक दो हेगा, जको हामी आया, नाना रे प्रणाम करिया, नानो बड़ो अचुंबा में रेगो। क्यों देखो, धनवान ने धन दियो जिका तो कंगाल हेगा, एर कंगाल ने दियो जिको धनवान हेगा। आ कई भगवान रे घरे एड़ी रीति वी सा। अब करे कई, बेटी बेटी घर लायोड़ी। एक बारी एड़ो हुयो, जिको जैन धर्म रा महाराज आया। जैन धर्म रा महाराज आया, जो राजा गियो रात रा, क्यों महाराज धनवान हा, जिको तो कंगाल हेगा, फिर कंगाल हा जिको धनवान हेगा। आ कीकर बात हेगी बापजी, मारी दो बेटियां ही, जिको एक ने तो कंगाल ने दी, जिको अरबां खरबां रे को मावे कोनी घर में, धनवान ने दीवी, जो कंगाल हेगा। जण महाराज ध्यान करन कियो, कियो भाई धर्म री आडी देवे नी, जेकर बा कर्म री आडी लागे। एक बार तन मन ऊं धर्म करियो, भूखी रीवी, हिया मरी, धर्म पुण्य करियो, बेटी बा नैनकी करती, तो थारो खजानो निटतो थोड़ी हो। तो भाई थारे मन में कपट ही, बिने की कोनी दियो तू, कंगाल ने दीवी, इने धनवान ने दी, तो धन राख्योड़ो कोनी रेवे, गमायोड़ो कोनी गमे। तो भाई करी जेड़ी भरी। जण अबे कई करणो बापजी, कि अब करणो कई है, के तो बेटी ने ठा वेणी, अर के बाप ने ठा वेणी। अब इन गुप्तो काती नवाड़ बेटी ने, गुप्तो काती नवा, गुप्तो भी कथा होणा, अर गुप्तो भी दान करो। ते अब राजा ने ठा, अर बेटी ने ठा। काती रो महीनो आयो, अर दोनों आपरे जावे बाप बेटी तळाव मायने, खुद रे हाथों नावे धोवे, नौकर चाकर कोई नी हाथे। अर भगवान री सेवा करने बाप बेटी दोनों जावे, जो बा बेटी हाथों सेवा करे भगवान री, अर अब कथा सुणे गुप्तो, अर दान पुण्य करे, तो गुप्तो करे। जणे महाराज कियो कि भाई काती पूरी उतरी नी, जणे ने लेवने आई, जो के ने मेल दीजो। अब पछे इरे बाल बच्चो हेवेला, देखो इरे बच्चो मरियोड़ो वेला, पूरा पाठ तो वेई, पण मरियोड़ो वेला। बाई बेटी आवेला मोटोड़ी थारी, एन उरी बी बच्चा मरियोड़ा रे माथे लावणी फिरेला, तो जीवतो हेवेला, बीरो पुन आडो आवेला। वाह भाई, बाप ने ठा अर के बेटी ने ठा, और कोई ने ठा कोनी। वा जो काती उतरी, एन भगवान एड़ो काती रे ठाकुर जी टूटिया जी लेवण आया, लेवण आया मेली, मेली जण पछे हारे जाए जण तो कहे नी के प्रेम भाव रे पति पत्नी के आशा रेगी, ए बाप लेर आया, लेर आया, 9-10 महीने पूरो हियो, हे के भगवान बेटो दियो, काती रा ठाकुर जी बेटो दियो, जको बेटो हियो मरियोड़ो, और कोई नी ठा नी, बाप ने बेटी ने ठा। जब महाराज कियो, कियो भाई चार कुणा पीढ़ो हेवे नी, पीढ़ा रे माथे वीने, वो तो नीचे मरियोड़ो रही। गोदलो है जिको माथे बिछाई, एर माथे ओढ़ाई दीजो, चार कुणा बिछावण वे ज्यूं कर दीजो। एर कन्ने माचा रे कन्ने ढाल दीजो, जो बा बाई आवे, बिने कहीजो बाई, ओ थारे पीढ़ो थारे वास्ते ढाल्योड़ो है। एर बा आ जाए, बा तो एड़ी है कोनी, एतराज कोनी करे कि भाई मारो दोराई करी, मैं नी जाऊं। बा तो राजी हुई। वाह भाई, बेटो वियो, नेड़ो ही गाँव हो, गिया, कियो भाणियो वियो बाई रे, थाने बुलावे। कियो भाई रथ जोत न पति पत्नी दोनों ही आया। आया वा गिवी, बेन कने हाथा पूछने, केन कने गिवी रे वो पीढ़ो ढाल्योड़ो, एर के कियो। हाँ, बेन अड़ान ढाल्योड़ो माचा रे। जब बैठे कीकर, कियो बाई, ओ थारे वास्ते पीढ़ो हेठे ढाल्योड़ो। कियो भाई मारे बाई आवे जो एर माथे बैठी। राजी बोली हची। एर के बा बाई जणा पा पीढ़ा छेती कमरी माचा रे जण बा गाबा ने भेळा करिया। गाबा भेळा कर ने बेवण लागी। एर के एकदम बा यूं घाघरा ने भेळो कर बेवण लागी, जेड़े बा लावणी फिरी खुद घाघरा बीरे पीढ़ा माथे। पीढ़ा माथे लावणी फिरता ही एकदम वो फड़ाई फड़ाई रोयो। के कियो ए बाई, ए जुल्म करती, आगे तो थारे अधूरा विया, पूरा विया कोनी। यार ओ भगवान तने काती रा ठाकुर जी पूरो दियो। यार तू मरावती कई, इन माथे बैठाणा, मारो काळो मुंडो हो जातो। पग पकड़िया। कियो बाई, मैं करम घणा तो बांध्या, हंस हंस न करम बांध्या हूँ। यार अब रोई रोई करम मैं भोग्या हूँ। वो थारो पुन आडो फिरियो जणो जीवतो हियो के मरोड़ो ज हो तो। जण बा हगळी बात बताई के महाराज आ बात कीवी, जण काती नाई गुप्तो, ए फांसी लेगर अब पूरे पाठे हियो है। देखो मरियोड़ी हियो महाराज बतायो, अब थारो पुनवानी री लावणी फिरियो, थारो पुन फिरियो माथे, जणो जीवतो हियो। जण भगवान कृष्ण जी केवे के हे सतभामा, पाप करे तो कर्म आपरा पाप रा भोगे, धर्म करे तो आपरा धर्म रा कर्म भोगे। तो भगवान कृष्ण जी केवे के भाई खुद रे हाथों हेवे तो करो, पण कोई रे आडी नी देणी धर्म करता रे। भगवान री भक्ति करता रे कोई रे आडी नी देणी, व्रत करता रे कोई रे आडी नी देणी, खुद रे हेवे तो करो खुद। हमें खुद नी हेवे तो कई करो कोई ने के भाई धर्म करो रे, काती नावो, व्रत बड़ोला करो, पूजा करो, तो वो धर्म बंटावे। खुद काती नी नाईजे, खुद धर्म नी हेवे तो बा कई करे तो उन फल बंटे। कृष्ण भगवान कहियो, सतभामा हुंकारो दियो है। आज री कथा विश्राम अठी है। आशा बाड़ी, आशा बाड़ी जिम बैठी कन्या कंवारी काई करे, विनय जी, विश्राम जी, पाणी पंचोरी, राय दामोदर, आठूं बार पंडा, तिथि 12 महीना सती जती। सबरी बाड़ी पूजा काई हवे, अन्न हवे, धन हवे, लास हवे, लक्ष्मी आती लोड़म तेल वे, घी लोड़म घी रेवे, सासू जी रा पुरसण वे, गिद्ध रा बेसण वे, साईं रा दर्शन वे, खोळा में कंवर वे, छमर छमर झांझर वे, इन ओढ़ण दिखणी रा चीर हेवे, एर पीर सासरो अमर हेवे। आशा बाड़ी संपूर्ण बात आशा पुरजो, पीर सासरो अमर करजो। उठो बायां उठो, थाने देह विनय टूटो, जाडी रोटी कूळी डळी, एर विनय पूरे सबके मन की रळी। तपस्या तपस्या रो फळ वेजो, एर माने कहाणी कथा करा जका धर्म पुण्य रो फळ वेजो। राम राम सा।